जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हवय और मैं हा अभी छत में आए हूँ चाय पिए। और अभी आजकल ना ठंडी बहुत ही ज़्यादा बाढ़ गे हवय। तो देखो, एदे चाय टोस्ट भी खा डाले। और अभी ना टाइम होवत हे 8 बजत हे, करीब 8 बजत हे हो। अउ ये देखो, हमन धोबनी टीम शिमला आ गए। वो देखो, सूरज देवता कैसे हुए हो दे। देखा था। अब ये हमन के तालाब नहीं दिखत हे। ये देखो, पूरा कोहरा कोहरा। ये देखा था इधर। चाय मा कोहरा। देख। अउ संगवारी हो, दीदी हमर कना रोटी बना हे, पिटवा रोटी, तो हमन नीचे जाके रोटी खाबो। चटनी तो तू का खा? खाएंगे, लेकिन अभी नहीं। हाँ, अभी थोड़ी खाबो, तो चाय पियत हन। नाश्ता करे के टाइम मैं अभी चाय पियत हन। देखो। तो संगवारी हो, आप मन के साइड भी ऐसी मतलब कोहरा हवय धन नहीं, कमेंट करके बताओ जरूर। संगवारी हो, देखो, रात के सुते के टाइम मा ए मन का का तैयारी करत हे, कहाँ जाओ, कहाँ जाओ भांची रात के? तो सुबह जाओगे? अच्छा, अभी से कर रहे हो तैयारी? मौसी के घर छट्ठी नेवता। हाँ, छट्ठी नेवता। तो कैसे गाना गावे? कैसे गाना गाहा, बताओ। गुड्डू के दीदी आए, पलना झुला। गुड्डू के दीदी आए, अउ कैसे झुलाहा पलना, बताओ तो। ऐसे, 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 ऐसे। अउ गुड्डू ह तो बाढ़ गे हे। नहीं बाढ़ी। सखिया झुलाए। हाँ। हाँ, चल। अरे रे, देखो संगवारी हो, बड़े भांची के तैयारी चलत हे। ये कपड़ा लत्ता मन निकाल डाले हे, का का पहिरबो कहिके। एती छोटे भांची के कपड़ा लत्ता निकल गे हे दे। त संगवारी हो, कल राम भाठा म छट्ठी हे, मनीषा यहाँ भांचा के, तो एमन कल छट्ठी में जाही। मन जाही, हमन नहीं जान। इस मन जाही। अउ जे हमला लेके जाही, हमारे साथ जाना वाला है, तो किराया देही भाई, हम पहले ही कहा था। हाँ, हम देंगे। हाँ भाई। मौसी तो जाएगी तो किराया देगी। वो तो बेच कर तो गोठ बात चलत हे अभी हमन के। अब अभी दीदी अउ मोर पतिदेव करके गे रिहिस हे शॉपिंग करे, कुछ कुछ सामान लाने हे। चलो मैं आप मन ला बतात हूँ का का लाने हे। तो संगवारी हो, देखो मैं बैठ गई हूँ, ये दे का का लाने हे। चलो महू देखते हैं आप मन के साथ में, है ना, बता बता। अभी खोले नहीं है हम। तो ये वाला साड़ी, ये वाला साड़ी छोटी के लिए। ये देखो साड़ी ग्रीन कलर में है ना? फिरोजी टाइप में। बैठना साड़ी का है, उसने टाइप में। कैमरा में ब्लैक दिखे। ये देखो साड़ी। कैमरा में सही कलर दिखत हे। एकदम साड़ी मस्त सॉफ्ट है। देखा, बढ़िया साड़ी। हाँ, साड़ी तो सॉफ्ट है। इधर ब्लाउज का, ब्लाउज सिंपल है। डिजाइन। डिजाइन। इसने वर्क है थोड़ा पीछे में। मनीष देख। ये देखो। ज्यादा हैवी साड़ी नहीं पसंद। नो, हैवी नहीं है ना इसे? इतना ठीक है, हैवी तो नहीं रहा ना, वो बोलते तुम बेस्ट हो, तब मजा नहीं आया। नहीं है, तेरा नहीं है। तो ये मैं मोड़ के रख देती हूँ। देख लो। ये देखो, तीन का। ये भांचा के। मैं धागी। खड़े से ही। अच्छा, ये भांची की तरफ से, भांची की गिफ्ट। साल भर के और ये देखो। बढ़िया है ये। स्ट्रॉन्ग लिखा है। डिजाइन का लड़का मन के बेचारा के पैंट और शर्ट। तो ये एक खदे जला दे रहे। पैंट के कपड़ा है। और ये साड़ी, ये मम्मी की साड़ी, हमारी मनीषा के और सासू माँ की साड़ी। देखो, ये कौन सा ग्रीन कलर में? मोला ना ये नीला लागथे। तो वही, वही आँख वाला वही बीमारी। बीमारी काय है, ये देखो, साड़ी मस्त है एकदम। इतने साड़ी खोजे ना एक ठन। अबे एमा का का है तेला? ज्ञानेंद्र कपड़ा दिखा दे। अच्छा, हाँ, ये है ज्ञानेंद्र के कपड़े। अरे, का बोलथे? नंदोई भी कितने? हाँ, तो संगवारी हो, ये मोर नंदोई भाई के कपड़ा है। ये देखो, ये पैंट है। हाँ जी, शर्ट भुला देन का जी? शर्ट भुला देन? हाँ, दादा। मैं देखी हूँ। ये वाला पैंट। अच्छा लगा? इधर, इधर। हाँ, चलो, लास्ट बताते हैं। घूमना तो है ही है। तो संगवारी हो, ये हरे भांचा के पेंडेंट, पेंडेंट बोलते हैं। लॉकेट। लॉकेट। देखो, थोड़ा सा कैमरा लेकर चलाने से तो पास ये दिखना चाहिए। दिखा थे? तो ये वाला है। भांचा के लिए वाली ये है, लॉकेट है, छोटे से। और सोनार के ओकर घर वाली भी कहथे, "ओला ले लेवा, ओला बाद में भी सोनार लेही, ओला फिर से ले लेवा।" तो मैं रख देती हूँ। एला भी दीदी है ना बना के, ये देखो, धागा लाने है, एमा रेशमी। और संगवारी हो, ये ना छोटी के जोड़ा है। छठी के जोड़ा सामान है। तो ये है ओकर चूड़ी मैचिंग करूँगी, साथ में मैचिंग साड़ी। और होगा साथ से। हाँ, तो ये है, ये देखो चूड़ी, ऐसे दिखता है। अउ खोजेन अउ एक दर्जन, मतलब दू दर्जन अउ नहीं मिली। तीन दर्जन में ठीक हाथ भरथे नहीं, डेढ़ दर्जन में। लेकिन नहीं मिली। ये ऐसे दिखता है। फिर भी अच्छा लगा, ठीक लगा। ये अच्छा लगा। ऐसे बच्चा है गरही। ये बिंदी। अलता। ये मैं नहीं मिली। साड़ी पिन। ओकर पर साड़ी बांधे। फेस वॉश। माने जेल। Face wash. अच्छा, जेल है? Aloe vera gel. अच्छा, एलोवेरा फेस में लगे। मैं फेस वॉश नहीं लगाती हूँ। फेस वॉश शायद नहीं लिया। ये साबुन था? साबुन। मैं कोई का बोलथे, स्पॉन्सरशिप वाला का बोलथे, पेड प्रमोशन वाला नहीं बताता हूँ, साबुन बस बताता हूँ। चार। चार। नारियल तेल। ये शैम्पू। मेहंदी। अरे, मेहंदी। दीदी अपन तो एक कलर है, ऐसे है। हाँ, वही कलर आथे हमन का। भूल गा ना। हाँ, वही कलर वाला काफी और लेथे। और ये दो क्लेचर है। लिपस्टिक। और ये है लिपस्टिक। नहीं, अच्छा ब्रांड है पूरा। 80 रुपये के लिपस्टिक बोला था, इस टाइम लिपस्टिक ले देबे। हाँ, हाँ। देखा तो शेड ले, वही ले ले। हाँ। एक ठा 80 रुपये, एक ठा लिपस्टिक है, 5 साल टिकी। मोर शादी के लिपस्टिक, कै साल हो गए तुमकी शादी के? 2 साल हो गए। और लिपस्टिक उसने अच्छा है, शादी की लिपस्टिक। और 2-4 साल हो जाही होगा। ये इतना सारा सामान है, मैं इतना सारा सामान ला कर लेके जाही, है ना, हमन की छट्ठी होत ना, तो ऐसे ही लेके जाते। तो अब इतना सारा सामान लेके लिए है। अब ये मन कल जाही, हमन तो नहीं जान, मैं नहीं जाऊँ, बाकी सब जाही। और दीदी का जाही घर में। सोचे इतना सारा सामान उठा। अब भांजा नहीं जाना। मामी भांजा नहीं जाओ। संगवारी हो, बिहना के बेरा हो गे हवय और देखो, एदे माँ हो गे तैयार, नेल पेंट लगात हवय और पापा भी होथे। एदे ये भी हो गे हे, खाना खाथे। अरे रे बाबा रे, अतना जने जात हे चिल्हर पाती। हाँ। पर गप्पू भैया रो रहा है, मामी नहीं जान दे रही इसको। हाँ, नहीं जान दे रही है गप्पू। भैया और बाबू भैया को भी। कैसे दादू? का खाए हस? ए, पूरा एदे, ये हाथ में देख तो दे, रेत लगे हे। हाँ बेटा, दिखा। मैं तैयार हो गई। हाँ, तो तैयार हो गई। ये देखो, ये देखो संगी हो, चिल्हर पार्टी। चल। त संगवारी हो, अभी घर के मन वेट करत हे सब कोई के, अउ परिवार वाला मन के आही ऐसे करके, और गाड़ी के भी, और गाड़ी करे हवय तो देखो, ये मन वेट करत हे। 9 बजे के नहा ले रहे हैं, 10:30 हो गए। तो सब वेट कर करके थक गिस, तो सब बाहर आके खड़े हवय एती गाड़ी के वेट करत। हम लोग जा रहे हैं घूमने। आप कहाँ ना तो दिखत नहीं रहो। अच्छा, गुड, खाओ, खाओ। तो संगवारी हो, पापा इन सबको ला बैठाए के कोशिश करत हवय। और ये वाला गाड़ी में भी बैठे के कोशिश करिस, पर फुल हो गे ना, तो एक ठो और गाड़ी के बुकिंग करे हवय, तो गाड़ी अभी आवत हे। तो देखो, सबको सब फेर से दे बाहर निकल गए हे। चलो बैठा। एक, दो, तीन, हो तो गए ना, हम आ तो गए। आपको थोड़ी बचे, छुट्टे उट्टे देख लो। सब लइका हम आई थे। चल, एती आवा ना हो। चल ना भाई। खोल दे, खोल दे भांची। खोला ना, एला खोला ना, लॉक हे का कैसे? बाय बाय भांची, बाय बाय भांची। आराम से जहा है, फोन लगाहा। हाँ, पहुँचिया तो फोन लगाहा। अमन कहाँ है? पता नहीं, ओ दे, ओ दे, ओ दे। नहीं। तुमा देखा सब लइका ला गिन गिन के बैठा है। गिन गिन। प्रैक्टिकल लइका। चलो। बाय बाय। ममा फइका देवाय नहीं, बढ़िया सी है। आधा खुले हुए हैं। बाय बेटी।